बंधु माने मु आज आपण को कला गोलमरीच विषय एपरी किछि चमत्कार उपाय कहवाक जाउछि जो मसला जहाँ प्रत्येक दिन आपणकर रोषई घरे रही थाए जहाको आपण आपणकर खाद्य एवं चारे मिसांती जहाको आपण संपूर्ण साधारण बोली मने करंती किंतु बंधु माने एही गोलमरीच कौनसी साधारण जिनिस नुहे। हजार हजार वर्ष पूर्व आमर प्राचीन चिकित्साकारी माने गोलमरीच को एक विशेष नाम देइथिले शत्रु दमन द्रव्य जार अर्थ हेउछि एपरि एक पदार्थ जहाँ शत्रु को दमन करे। यह सेमानंकर शक्ति को दमन करे, सेमानंकर शक्ति को चूर्ण करे एवं सेमानंकर षड्यंत्र को निष्क्रिय करे एवं सेमाने ही नाम को हालुका भावरे देई नथिले। सेमाने अभिज्ञता एवं वर्ष वर्षर आध्यात्मिक अभ्यास माध्यम यह पाइथिले। बंधु माने गोलमरीचर रंग कला एवं आमर परंपरा रे कला नकारात्मक शक्तिर अवशोषण को प्रतीक करे। जेपरि कला कपड़ा सूर्यर उत्ताप को शोषित करे सेहीपरि कला गोलमरीच खराब शक्ति एवं शत्रुर नकारात्मक शक्ति को शोषित करे। यह व्यतीत कला गोलमरीच कठिन, एथिरे एक तीव्रता एक अग्नि अछि जहाँ शत्रुर मंद उद्देश्य को पोड़ी पाउंस करि दिए। एबे आसंतु पाद विषय कथा हेबा। आमर शास्त्र गुड़िक पाद को बहुत गुरुत्व दियंती। आमे आमर गुरुजन मानकर पाद स्पर्श करू केवल एक परंपरा भावरे नुहे बरं कारण पाद गभीर शक्ति धारण करे। आमर पाद पृथ्वी सहित संयुक्त माता पृथ्वी सहित जे नकारात्मकता को शोषित करती। जेतेबेले आमे खाली पादरे चालू नकारात्मक आम शरीर छाड़ी माटी रे प्रवेश करे। एही कारणरू आमर पूर्व पुरुष माने खाली पादरे चालुथिले एवं पादुका बिना मंदिर रे प्रवेश करुथिले। जेतेबेले आपण गोलमरीच को पाद तले चापी दियंती आपण तीनोटी शक्ति को एकत्र करुछंती। कला गोलमरीचर दमनकारी शक्ति एवं माता पृथ्वींकर भूमि शक्ति एकाठी एही शक्ति गुड़िकर शत्रुर मेरुदंड को भांगी दियंती। जो शक्ति उपरे से माने ठिया होइछंती सेही शक्ति को नष्ट करि दिए मूल पर्यंत। तो बंधु माने मैं एबे आपण को एही प्रतिकार मूल रे थिबा कहानी कहबाकू चाहे। बहु वर्ष पूर्वे एही घटना घटिथिला। हिमालयर पाद देश रे एक छोट मठ थिला। यह घन गछ एवं उच्च पर्वत द्वारा घेरी रहिथिला। तथापि यह मध्यरे शांतिर एक पॉकेट थिला, एक स्थान जोठारे सकाळर शीतल पवन एवं पक्षींकर गीत जीवनर लय स्थिर करिथिला। सेही मठरे जणे वृद्ध सन्यासी रहुथिले। से बहुत वृद्ध थिले तथापि तांको आखिरे एक अद्भुत चमक थिला, एक आलोक जहा हुए तो आपण केबे देखि नथिबे। जे तांको भेटी थिले से केबे सेही चमक भूली नथिले। यह ज्ञान अभिज्ञता करुणा एवं उष्मतारु जन्मित एक आलोक थिला। जणे व्यक्ति अनेक दिन धरी एक दीर्घ कष्टकर यात्रा परे सेठारे पहुँचिले। तांकर कांध दुर्बल थिला एवं तांकर आखि एवं मुहरे गभीर क्लांति एवं दुख देखा जाउथिला। से सन्यासींक सम्मुखरे बसी कहिले, प्रभु मो गाँव जणे व्यक्ति अछंती जे कि मोर शत्रु अटंती। से 5 वर्ष धरी मते असुविधारे पकाउछंती। मोर फसल नष्ट होई जाइछि, मोर स्त्री असुस्थ अछंती एवं मोर पिला माने भोकरे अछंती। प्रत्येक दिन से मते क्षति करिबा पई किछि ना किछि करंती। सन्यासी तांको शांत भावरे देखिले एवं किछि मुहूर्त पई नीरव रहिले। तापरे से पचारिले, पुत्र तुमे केते दिन धरी एही शत्रु सहित लड़ी आसुछ? युवक जनक उत्तर देले, 5 वर्ष धरी। सन्यासी पचारिले, एही 5 वर्ष मध्यरे तुमे कौन करिछ? युवक जनक कहिले, मु तांको सहित लड़ीथिली, मु तांको अभिशाप देइथिली, मु ग्राम परिषद रे तांको विरुद्ध रे अभियोग दाखल करिथिली, मु तांको विषय अन्यमानक सहित कथा होइथिली, मु दिन राति तांको विषय चिंता करुथिली, मु तांको विषय सब बेले चिंतित थिली, मु तांको विषय भाबी राति रे जाग्रत रहिथिली। तापरे सन्यासी एक गभीर निश्वास नै कहिले, पुत्र यह ही तुमर सबुठारु बड़ भूल। तुमर सबुठारु बड़ भूल हेउची 5 वर्ष धरी तुमे ताकू तुमर शक्ति, तुमर समय, तुमर मन, तुमर निद्रा एवं तुमर शांति सब किछि देइथिलो एवं से ए सबु नै तुमको ध्वंस करिबा पई व्यवहार करिथिले। युवक जनक आश्चर्य होई गले, गुरुजी मु बुझी पारु नाही। से कहिले, सन्यासी उत्तर देले,
पुत्र जेतेबेले तुमे तांको विषय भाबुथिल तुमे तांको तुमर शक्ति को देउथिल जेतेबेले तुमे तांको सहित लढुथिल तुमे तांको तुमर समय देउथिल एवं जी तुमर शक्ति एवं समय व्यवहार करी चली थाए से किपरि दुर्बल होई पारिबो से दिन को दिन शक्तिशाली हेबो। युवकर आखि खोलीगला। सन्यासी आगको कहिले शत्रु सहित लड़िबार सठिक उपाय हेउछि तांकर शक्ति को काटिदेबा जो शक्ति से आपणक उपरे निर्देश करती एहाको मूलरू काटी दियो एवं तापरे निज कामरे ध्यान दियो निज जीवन रे ध्यान दियो। सन्यासी तापरे युवक सहित ही प्रतिकार बांटिले। युवक जनक फेरीगले एवं निर्देश पालन कले। प्रथमे मंगलवार बीतीगला तापरे द्वितीय एवं तापरे तृतीय एवं सेई तृतीय मंगलवार ठीक 5 दिन परे शत्रुर एक प्रमुख रहस्य प्रकाश पाइला। से कहिथिबा समस्त मिछ एवं से रचुथबा षडयंत्रर पर्दाफाश होइगला। गाँ लोक माने सत्य जानिले एवं शत्रु जे 5 वर्ष धरी युवकंकु जंत्रणा देउथिला से गाँ छाड़ी चलीगला। से आउ फेरिला नाही। एही कहानी कोनोसी मिथ्या कहानी नुहे, यह संपूर्ण रूप से सत्य अटे। तो मु एबे आपनकु सेई प्रतिकार कहिबा पई जाउछि। एही प्रतिकारटी आपणको मंगलवार सकाळे करिबा उचित सूर्योदय परे। तो बंधु माने आपण ब्रह्म मुहूर्त उठी स्नान करि नियंतु। मंगलवारटी प्रभु हनुमान को समर्पित अटे। जेभली प्रभु हनुमान लंका को जाली देइथिले, राक्षस मानको परास्त करथिले एवं तांकर प्रभुंक मिशन रो सफलता सुनिश्चित करथिले, तेनु जेतेबेले आपण मंगलवार दिन ही प्रतिकार करंती आपण प्रभु हनुमान को आपणकर साक्षी भाबरे रखी एहा करंती एवं तांकर शक्ति रीति रे परिपूर्ण होई जाय। सकाळु उठी प्रथमे माँ पृथ्वी को स्मरण करंतु। आमर पूर्वपुरुष माने भूमि रे पाद रखिबा पूर्वरु कहूथिले, हे माँ मो आपणक उपरे मोर पाद रखिबाकु जाउछि, दयाकरी मते क्षमा करंतु। एहा एक सरल प्रार्थना, तथापि यह पृथ्वी मातांकर कृपा को आह्वान करी एक कृपा जहाँ आपणकर प्रतिकार पाई अत्यावश्यक। तापरे आपण स्नान करि नियंतु। स्नान करिबा समय कल्पना करंतु जे आपणकर मन रे थिबा जे कोनोसी बोझ चिंता किंबा भय पानी रे धोई होई जाउछि। आपणकर शरीर एवं आपणकर शक्ति सफा हेउथिबा भली अनुभव करंतु। स्नान परे जदि संभव हुए लाल किंबा केसर रंगर पोशाक पिंधंतु, कारण एई रंग गुड़िक प्रभु हनुमानंकर शक्ति एवं साहस को मूर्तिमंत करे। जदि आपणक पाखरे ही रंग नाही तेबे केवल सफा पोशाक पिंधंतु, कारण परिष्कारता निजे पवित्रतार प्रतीक। तापरे आपणक घरर सबुठारु शांत कोठरी को जांतु। कहिबाकु गले आपणकर पूजा घर को जांतु। एक घीर दीप जालंतु। तापरे भगवान हनुमान को स्मरण करी किछि मुहूर्त बिताई दियंतु। आपण प्रभु भगवान को प्रार्थना करंतु, प्रभु एही दिन आपण को समर्पित एवं आपणक उपस्थिति रे मु ही प्रतिकार करुछि। मते रक्षा करंतु, मोर शत्रु मानकर शक्ति को भांगी दियंतु एवं मते शक्तिशाली करंतु। बंधु माने एहा मागिबा दुर्बलतार लक्षण नुहे, एहा विश्वासर एक कार्य एवं विश्वास सहित जहाँ मगा जाय थाए ताहा सर्वदा प्रदान करा जाय। एबे रोषेई घर को जांतु एवं 3टी संपूर्ण कला गोलमरीच नियंतु, ठीक 3टी, कारण 3 संख्यार अत्यधिक महत्व रही। तो यही 3टी गोलमरीच 3 दिगरु एवं 3टी भिन्न उपाय शत्रुर शक्ति को आघात करे। 3टी गोलमरीच को आपणकर डाहाण पापुली रे रखंतु एवं सेगुड़ी को निकटरू पर्यवेक्षण करंतु। प्रत्येक गोलमरीचर उपस्थिति अनुभव करंतु, सेमानंकर शक्ति एवं सेमानंकर तीक्ष्ण शक्ति अनुभव करंतु जे ही छोट गोलमरीच आपणको सहाय्य करबाको प्रस्तुत अछि। आपणक आखि बंद करंतु एवं किछि मुहूर्त पई निश्वास नियंतु, गभीर एवं धीरे धीरे 3 थर। शेषरे आपणकर मनरे आपणक शत्रुर मुह कल्पना करंतु, किंतु बंधु माने एहाको घृणा किंबा भय सहित देखंतु नाही, केवल शांत भावरे एहाको पर्यवेक्षण करंतु, जेपरि आपण एक चाली जाउथबा मेघ को देखुथिबे।
ମୋ ପ୍ରତି ନିର୍ଦ୍ଦେଶିତ ଯେକୌଣସି ମନ୍ଦ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କିମ୍ବା କ୍ଷତିକାରକ ଶବ୍ଦ ସେଗୁଡ଼ିକ ଆଜି ଭାଙ୍ଗିଯିବ, ବିକ୍ଷିପ୍ତ ହେବ ଏବଂ ଅଦୃଶ୍ୟ ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ସୁସ୍ଥତା ଏବଂ ଅଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଶକ୍ତିର ଭାବନା ସୃଷ୍ଟି ହେବ। ଆଖି ଖୋଲନ୍ତୁ। ସେହି ତିନୋଟି କଳା ଜିନିଷକୁ ଏକ ସରଳ ରେଖାରେ ଭୂମିରେ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଡାହାଣ ହାତ ବ୍ୟବହାର କରି ସେଗୁଡ଼ିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଚୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ। ଏହା କରିବା ସମୟରେ ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କର ଯେକୌଣସି ମନ୍ତ୍ର ଆପଣ ଜପ କରିପାରିବେ। ତାପରେ ପଛକୁ ଚାହିଁ ସିଧା ଘରକୁ ଚାଲି ଆସନ୍ତୁ। ଘରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ହାତ ଏବଂ ପାଦ ଧୋଇ ଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଏକ ଗ୍ଲାସ ପାଣି ପିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣ ଖାଇବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି ତେବେ କେବଳ 3 ଥର କୁହନ୍ତୁ, ମୁଁ ଭଲ ଅଛି, ମୁଁ ସୁରକ୍ଷିତ ଅଛି। ଏହି ପ୍ରତିକାର କରିବା ପରେ କିଛି ଜିନିଷ ମନେ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏଗୁଡ଼ିକ ପ୍ରତିକାରର ପ୍ରଭାବକୁ ବଜାୟ ରଖିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ ଏବଂ ଏହାକୁ ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ କରିଥାଏ। ପ୍ରଥମେ ଏହି ଉପାୟଟି କରିବା ପରେ ସେହି ଶତ୍ରୁ ବିଷୟରେ ଆଦୌ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ସବୁଠାରୁ କଷ୍ଟକର କିନ୍ତୁ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଯେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରତିକାର ପରେ ଶତ୍ରୁ ବିଷୟରେ ବାରମ୍ବାର ଚିନ୍ତା କରୁ, ଆମେ ଅଜାଣତରେ ସେମାନଙ୍କୁ ଆମର ଶକ୍ତି ପାନ କରାଉ, ଯାହାଫଳରେ ପ୍ରତିକାରର ପ୍ରଭାବ ହ୍ରାସ ପାଏ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ଭୁଲିଯାଆନ୍ତୁ, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲିଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ କାମ କରନ୍ତୁ। ପରିବାର ଏବଂ ନିଜ ଜୀବନ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଦ୍ୱିତୀୟରେ, ପୂଜା ପରେ କିଛି ମିଠା ଖାଆନ୍ତୁ। ଟିକେ ଗୁଡ଼ କିମ୍ବା ଘରେ ଉପଲବ୍ଧ ଯେକୌଣସି ମିଠା ଜିନିଷ। କିଛି ମିଠା ଖାଇବା ପ୍ରତୀକ ଏବଂ ନିଶ୍ଚିତ କରେ ଯେ ମିଠା ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ପ୍ରବେଶ କରିବ। ଶତ୍ରୁ ଦ୍ୱାରା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ନକାରାତ୍ମକତା ଦୂର ହୋଇଯିବ ଏବଂ ମିଠା ତାର ସ୍ଥାନ ନେବ। ତୃତୀୟରେ, ସେହିଦିନ ଘରେ ଶାନ୍ତି ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ଯୁକ୍ତି, କଳହ କିମ୍ବା କ୍ରୋଧକୁ ଏଡ଼ାନ୍ତୁ। ଏହି ଉପାୟ ପରେ ଘରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ଶକ୍ତି ବହୁତ ନାଜୁକ ଏବଂ ଯଦି ମତଭେଦ ହୁଏ ତେବେ ସେହି ଶକ୍ତି ନଷ୍ଟ ହୋଇଯିବ। ଚତୁର୍ଥରେ, ଏହି ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ କାହାକୁ କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ପରିବାରର ସଦସ୍ୟ, ବନ୍ଧୁ କିମ୍ବା ସମ୍ପର୍କୀୟକୁ କାହାକୁ ବି ନୁହେଁ। ଏକ ଗୁପ୍ତ କଥା ତାର ଶକ୍ତି ବଜାୟ ରଖେ। ପ୍ରକାଶିତ ହେବା ପରେ ଏହାର ଶକ୍ତି ନଷ୍ଟ ହୋଇଯାଏ ଏବଂ ଏହାର ପ୍ରଭାବ ହ୍ରାସ ପାଏ। ଆପଣଙ୍କୁ ଏହି ପ୍ରତିକାର ଲଗାତାର 3ଟି ମଙ୍ଗଳବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରତ୍ୟେକ ଥର ଶାନ୍ତ ଆଚରଣ ଏବଂ ସଚ୍ଚୋଟ ବିଶ୍ୱାସ ସହିତ 3ଟି କଳା ଗୋଲମରିଚ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ପ୍ରଥମ ମଙ୍ଗଳବାର ପରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ମନରେ ହାଲୁକା ଅନୁଭବ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ଦ୍ୱାରା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିବା ଭାରୀପଣ କମିଯିବ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନିଶ୍ୱାସ ନେବା ଏବଂ ଭଲ ଶୋଇବା ସହଜ କରିବ। ଦ୍ୱିତୀୟ ମଙ୍ଗଳବାର ପରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁର ଆଚରଣରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖିବେ। ହୁଏତ ସେମାନେ କମ୍ କଥା କହୁଛନ୍ତି କିମ୍ବା ସେମାନଙ୍କର କଥା ଆଉ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ପାରୁନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ସେମାନଙ୍କ ବିଷୟରେ କାହାଣୀ ଶୁଣାଉଥିଲେ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଚୁପ୍ ହୋଇଯିବେ। ତୃତୀୟ ମଙ୍ଗଳବାର ସୁଦ୍ଧା ଆପଣ ଅନୁଭବ କରିବେ ଯେ ସେମାନେ ଧୀରେ ଧୀରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରୁ ଲୁପ୍ତ ହୋଇଯାଉଛନ୍ତି। ପରିସ୍ଥିତି ଏପରି ବଦଳିଯିବ ଯେ ସେମାନେ ଆଉ ଆପଣଙ୍କ ରାସ୍ତା ଅତିକ୍ରମ କରିପାରିବେ ନାହିଁ କିମ୍ବା ସେମାନେ କେବଳ ଚୁପ୍ ହୋଇଯିବେ କିମ୍ବା କିଛି ପରିସ୍ଥିତି ଆସିବ ଯାହା ସେମାନଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ନେଇଯିବ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଶକ୍ତିଶାଳୀ ଏବଂ ଅସାଧାରଣ ବ୍ୟକ୍ତି ହିଁ ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ଆକର୍ଷିତ କରନ୍ତି। ତେଣୁ ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଶତ୍ରୁ ଅଛି ତେବେ ଏହାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଏପରି କିଛି ଅଛି ଯାହା ସେମାନଙ୍କୁ ଭୟଭୀତ କରେ। ଆପଣ ସ୍ୱତନ୍ତ୍ର। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଏକ ଅଭ୍ୟନ୍ତରୀଣ ଶକ୍ତି ଅଛି। ଏହା ମନେ ରଖନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ବିଷୟରେ ଭାବନ୍ତି, ନିଜକୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, ମୁଁ ଏତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଯେ ସେମାନେ ମୋତେ ଭୟ କରନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ମୋତେ କ୍ଷତି କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତି। ଏହି ମାନସିକତା ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଥିବା ଅଭେଦ୍ୟ କବଚକୁ ମଜବୁତ କରେ। ଏହି ପ୍ରତିକାର ସହିତ ଏକ ସଂକ୍ଷିପ୍ତ ଦୈନିକ ପୂଜା ଅଭ୍ୟାସ କରନ୍ତୁ। ଏହି ଅଭ୍ୟାସ ପ୍ରତିଦିନ ଉପଚାରର ପ୍ରଭାବକୁ ସତେଜ ରଖେ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସକାଳେ ଉଠିବା ପରେ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କର ହାତ ପାପୁଲିକୁ ଦେଖନ୍ତୁ ଏବଂ ନିଶ୍ଚିତ କରନ୍ତୁ ଏହି ହାତରେ ଶକ୍ତି ଅଛି। ମୋତେ କିଛି ବି ଅଟକାଇ ପାରିବ ନାହିଁ। ଏହି ହାତ ସାହାଯ୍ୟରେ ମୁଁ ମୋର ଜୀବନକୁ ଗଢ଼ିବି। ପ୍ରତ୍ୟେକ ସକାଳେ 1 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଏହା କରନ୍ତୁ ଏବଂ ଶୋଇବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରତି ରାତିରେ 5 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଚୁପଚାପ ବସି ରୁହନ୍ତୁ। ଆଖି ବନ୍ଦ କରନ୍ତୁ ଏବଂ ଧୀରେ ଧୀରେ ନିଶ୍ୱାସ ନିଅନ୍ତୁ। ଏହି 5 ମିନିଟ୍ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ, କେବଳ ଆପଣଙ୍କର ନିଶ୍ୱାସ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଏହି 5 ମିନିଟ୍ର ଅଭ୍ୟାସ ପ୍ରତ୍ୟେକ ରାତିରେ
ଶକ୍ତିରେ ସେହି ଭିତରର କବଚକୁ ମଜବୁତ କରେ। ତ 3ଟି ମଙ୍ଗଳବାର ପାଇଁ ଉପାୟଟି ସମାପ୍ତ ହେବା ପରେ ଚତୁର୍ଥ ମଙ୍ଗଳବାରରେ ହନୁମାନ ମନ୍ଦିର ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ହନୁମାନ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଲାଲ ଫୁଲ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ଦୀପ ଜାଳି ଆପଣଙ୍କ ହୃଦୟରେ କୁହନ୍ତୁ, ପ୍ରଭୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ କୃପା ଦ୍ୱାରା ସୁରକ୍ଷିତ ଅଛି। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କରାଯାଇଥିବା ଉପଚାର ସଫଳ ହୋଇଛି। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ମୋର କୃତଜ୍ଞତା ପ୍ରଦାନ କରୁଛି। ଯେତେବେଳେ ଆପଣ ବିଦାୟ ନେଉଛନ୍ତି, ଜଣେ ଅଭାବୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ କିଛି ଦାନ କରନ୍ତୁ। ଟଙ୍କା, ଖାଦ୍ୟ କିମ୍ବା ଫଳ। ଏହି ଦାନ କାର୍ଯ୍ୟ ସମଗ୍ର ପ୍ରକ୍ରିୟାର ଶେଷ ଏବଂ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସଂଯୋଗ। କାରଣ ଯେଉଁମାନେ ଦିଅନ୍ତି, ଗ୍ରହଣ କରନ୍ତି, ଏହା ଜୀବନର ଏକ ଅନନ୍ତ ନିୟମ। ବନ୍ଧୁମାନେ, 3ଟି କଳା ଗୋଲମରିଚ ଏକ ମଙ୍ଗଳବାର ସକାଳ ଏବଂ ଏକ ଶାନ୍ତ ମନ ଏବଂ 3ଟି ମଙ୍ଗଳବାରରେ ଅଟଳ ବିଶ୍ୱାସ। କେବଳ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏତିକି ଆବଶ୍ୟକ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ଦୁର୍ବଳ ହୋଇଯିବ, ସେମାନଙ୍କର ସଂକଳ୍ପ ଭାଙ୍ଗିଯିବ, ସେମାନଙ୍କର ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ବିଫଳ ହେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଶାନ୍ତି ଏବଂ ସମୃଦ୍ଧି ଫେରିଆସିବ।